मुल्क में दहशतगर्दी पुठियां हिकु मुंज़िम गैर कानूनी स्पेक्ट्रम आहे जंहिंजी पुठभराई मख़सूस अंसर करे रहिया आहिनि जॾहिं त रियासत उन स्पेक्ट्रम ते हथ विझंदी आहे त उन जा कूड़ा बयानिया साम्हूं अची वेंदा आहिनि। जेसीं ताईं क़ौम फ़ौज सां गॾु आहे केर बि नुक़सान नथो पहुचाए सघे। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर जूं बहावलपुर में शागिर्दनि सां मुलाक़ात दौरान ॻाल्हियूं। संदसि चवणु आहे त मुल्क जी तरक़ी लाइ असां सभिनी खे पंहिंजे हिसे जो कमु करणो पवंदो। बिना सबब जे तनक़ीद करण बदिरां पंहिंजो ध्यानु कारकर्दगी ऐं फ़र्ज़ ते रखणु घुरिजे। पाकिस्तान अल्लाह ताला जो अता कयल हिकु अनमोल तोहफ़ो आहे। पाकिस्तान खे अल्लाह ताला खोड़ सारे नेमतुनि सां नवाज़ियो आहे। खैबर पख्तूनख्वा जी आबादी खाते इरसा एक्ट में तरमीम बाबति पाणी मामलनि वारी वफ़ाक़ी वज़ारत खे ख़त लिखी छॾियो। ख़त में चयो वियो आहे त इरसा एक्ट 1992 पाणी मुआदे 1991 वारे ठाह ते ॿधल आहे। इरसा एक्ट में तरमीम लाइ सूबनि जी रज़ामंदी ऐं गॾियल मफ़ादनि वारी काउंसिल जी मंज़ूरी ज़रूरी आहे। इरसा एक्ट में तरमीम आइन जी भञकड़ी ऐं सूबनि जी पाणीअ ते हक़नि ते सौदेबाज़ी आहे। पाणी मुआदे में तब्दीलियूं हिकु तरफ़ी तौर ते नथियूं करे सघिजनि। इरसा एक्ट में तरमीम सूबनि सां सलाह मशवरे खां सवाइ मुमकिन न आहे। तरमीमूं गॾियल मफ़ादनि वारी काउंसिल में पेश कयूं वञनि। आईसीसी चैंपियंस ट्रॉफी जो दिलचस्प मुक़ाबला जारी। भारत ऐं न्यूज़ीलैंड जूं टीमूं आख़िरी ग्रुप में दुबई जे मैदान ते आमो साम्हूं। भारत जी न्यूज़ीलैंड ख़िलाफ़ बैटिंग जारी। भारत जी बैटिंग लाइन ॾुखियाईनि जो शिकार। 30 रन्सुनि जे मजमूई स्कोर ते 3 रांदीगर आउट थी विया। कप्तान रोहित शर्मा 15, विराट कोहली 11 ऐं शुभम गिल 2 रन्सुनि ते पवेलियन मोटी विया। ॿई टीमूं सेमीफाइनल में अॻुवाटे पहुतल आहिनि। पीसीबी चेयरमैन मोहसिन नकवी सां डोमेस्टिक क्रिकेट में बहितरीन कारकर्दगी ॾेखारींदड़ रांदीगरनि जी लाहौर में मुलाक़ात। मोहसिन नकवी रांदीगरनि सां क्रिकेट स्किल्स, परफॉर्मेंस, डाइट प्लान ऐं ट्रेनिंग ते तफ़सीली ॻाल्हि ॿोल कई। पीसीबी चेयरमैन रांदीगरनि जी हौसला अफ़ज़ाई कई ऐं उन्हनि जी मसइलनि जी हल लाइ लाॻापियल इख़्तियारनि खे हिदायतूं ॾिनियूं। पीसीबी चेयरमैन स्टार रांदीगरनि खे समूरनि एकेडमीज़ ताईं पहुच ॾियण जो फ़ैसिलो कंदी। रांदीगरनि जी फिटनेस लाइ ख़ुसूसी तौर ते डाइट प्लान तयारु करण जी हिदायत। वधीक चवणु आहे त रांदीगरनि जी फिज़िकल ट्रेनिंग लाइ ट्रेनर्स जी दस्तियाबी यकीनी बणाई वञे। कराची जी कमिश्नर के इलेक्ट्रिक ऐं सुई गैस कंपनी खे रमज़ानुल मुबारक में सहरी ऐं इफ़्तार जे वक़्तनि में बिजली ऐं गैस जी लोड शेडिंग न करण जी हिदायत करे छॾी। कमिश्नर जी हिदायतुनि ते ॿिन्ही इदारनि जे सरबराहनि खे ख़त लिखियो वियो। ख़त में चयो वियो आहे त ॿई इदारा इफ़्तार ऐं सहरी जे वक़्तनि में लोड शेडिंग खां पासो कनि त जीअं शहरियुनि खे ॾुखियायूं पेश न अचनि। इसराइल गज़ा जंगबंदी डील में आरज़ी वाधि जी मंज़ूरी अमरीकी तजवीज़ मंज़ूर करे वरिती। इसराइली वज़ीर आज़म नेतन्याहू जो चवणु आहे त मार्च ऐं अप्रैल जे विच में यहूदी त्योहार दौरान जंगबंदी में वाधि जी मंज़ूरी ॾिनी वई आहे। जंगबंदी जे पहिरें ॾींहुं ज़िंदा या मुर्दा यरगमालनि जी अधु अंग खे इसराइल हवाले कयो वेंदो। इसराइली ऐलान जे जवाब में हमास या जंगबंदी मुआहिदे जी टियाकड़नि तरफ़ां अञा ताईं को रद्दअमल साम्हूं न आयो। अमरीकी सदर ट्रंप खां पोइ यूक्रेनी सदर ज़ेलेंस्की जी बरतानवी वज़ीर आज़म सर कियर स्टार्मर सां मुलाक़ात। स्टार्मर ज़ेलेंस्की जे भाकुर पाई आजियां कई। यूक्रेनी सदर खे भरपूर हिमायत जी ख़ातिरी अॼु यूरोपी अॻुवाणनि जो सरबराही इजलास घुरायो वियो। बरतानिया में थींदड़ इजलास में ज़ेलेंस्की बि शरीक थींदो। मेयर भरिसां घरू अणबणता नाठीअ खां ससु क़तल ॻोठु हासिल खोसे में जवाबदार मुमताज़ बुरोही डंडा ऐं सिरोटा आणी हाजानी बुरोही खे क़तल करे छॾियो। जवाबदार पंहिंजी ज़ाल खे मार कुट करे रहियो हो त संदसि ससु पंहिंजी धीअ खे छॾाइण लाइ पहुती। जवाबदार पंहिंजी ससु खे सिरोटा ऐं डंडा हणी मारे छॾियो। लाश अस्पताल मुंतक़िल। पने आकिल मां अगवा थी वियल नींगर आबिद पठान 4 ॾींहं गुज़रण बावजूद बाज़ियाब न थी सघियो। नींगर जी बाज़ियाबी लाइ वारसन ऐं शहरनि जो ॿिए ॾींहुं बि हड़ताल जारी। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त पुलिस मुग़वी नींगर खे बाज़ियाब कराइण में नाकाम थी वई आहे। नींगर खे जल्द खां जल्द बाज़ियाब न कराए वियो त सिंध पंजाब बॉर्डर, बबलू बाईपास ऐं ठुल रोड ते धरना हया वेंदा। शेख बुरकियो शहर मां नौजवान पुरस्कार नमूने गुम। एनसी दाख़िल ॻोठ अली खान वसण वासी नौजवान आसिफ वसाण शहर मां सामान वठण वियो त वापसि न मोटियो। संदसि भाउ जो
चवणु आहे त आसिफ जो मोबाइल नंबर बंदि आहे। काफ़ी ॻोल्हा कई आहे पर किथे बि दसि पतो न मिलियो आहे। करमपुर भरिसां शहीद थियल पुलिस एहलकार मुकीम खोसो जे वाक़े जो केस दाख़िल। करमपुर थाणे ते सरकार जी फरियाद ते दाख़िल जवाबदारनि ख़िलाफ़ FIR। केस में दहशतगर्दीअ जा कलम बि शामिल कया विया।